हाँ, खड़ा हो जावा सब कोई। क्रूस का चिन्ह। पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। हे स्वर्गीय पिता, सारे हृदय से हम तुके धन्यवाद देविला, क्योंकि तू हम के बहुत ही खूबसूरत समय देहिस, जेकर में हमरे हमरे तुके और अधिक गहराई से जान पारती। हमरे इतना दिन तो संसार में भटकत रही, हमरे संसार कर अनुसार चलत रही, संसार का रीति रिवाज कर अनुसार चलत रही। लेकिन आज प्रभु, तो आज नहीं बल्कि 3 दिन पहले से ही तो हमरे के तोर वचन के गहराई के बतातीस और धन्यवाद हुईला कि जे पवित्र आत्मा के तो हमरे के देह जे हमार सहायता करेला, सचमुच हमरे के मदद करते समझे ले तोर वचन के। धन्यवाद देवीला पवित्र आत्मा की और आज कर भी सेशन की उके सौंपीला। हे पवित्र आत्मा, तो हमार सहायक है किस, तो हमारे कर सहायता करिसला। मैं तो मोके मोए आपन आवाज के तोपे तोके सौंपत हो, मोर शरीर के तोके देवत हो। पवित्र आत्मा, मोर द्वारा, मोर मुंह से तो ये मन के ओहे सिखाव जे हमरे मन कर जीवन में बहुत ही जरूरी आहे। तो ये जानिस ला, क्योंकि तो ये सत्य कर आत्मा है किस, तोर से कुछ भी चीज छिपल नखे। तो ये हर एक चीज के जाने वाला ईश्वर है किस, सृष्टिकर्ता मालिक है किस। तो ये हमरे कर बारे में जानिस ला और हम तो ये जानत हिस कि हमरे कहाँ गिरती, अपन जीवन में हमरे कहाँ मार्ग के भटकी। तो ये जानिस ला, एहे ले तो ये हमरे कर बीच आहिस और आप तोर वचन के माध्यम से हमरे के तो ये सिखाओ, ताकि हमरे तोर वचन के सुन के, बूझ के, तोर वचन के अनुसार अपन जीवन के करे पारब, तोर वचन के अनुसार चले सकब। पवित्र आत्मा, हमर सहायता कर, मदद कर। सारा नियंत्रण तोर मांगिला। हमरे यहाँ पर हर एक लोगों के ऊपर तोर नियंत्रण के मांगिला। हर एक के मन के स्थिर रख, ताकि हमरे कर मन इधर उधर ना भटके पाए, बल्कि तोर जी वचन रूपी बीज यहाँ गिरत है, तो हमरे के देवे आहिस, वो बीज केकरो हृदय से खाली ना जाए, बल्कि हर एक के कानों से होय के हमार दिल में गिर के 100 गुना हमार जीवन में फसल ला सके। सारा आदर महिमा देवीला प्रभु और या प्रार्थना करीला हमरे के स्वर्गीय पिता के एक लौता पुत्र प्रभु यीशु के नाम से, आमीन, आमीन। हे हमारे पिता, तेरा राज्य आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे इस पृथ्वी पर भी पूरी हो। हमारे प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमें परीक्षा में ना डाल दे, परंतु बुराई से बचा। प्रणाम मरिया और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत माँ मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम सब अब और हमारे मरने के समय, आमीन। पिता, पुत्र, पवित्र आत्मा की महिमा हो। क्रूस का चिन्ह। पिता, पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर आमीन। सभी को जय यीशु, जय यीशु। कैसा रहा? ईश्वर कर प्रेम से भरा रहा कि नहीं? का करब तब प्रेम के? हाँ, तो एखन समय है बाटे कर। जावा, पीछे तीन जन के गले लगावा और का बा, प्रभु यीशु तोर से बहुत प्रेम करेला। जवा जवा, पीछे जावा, जल्दी जल्दी प्रेम के बांटा एक दूसरे के और कहा, प्रभु यीशु तोर से बहुत प्यार करेला। हालेलुया। प्यार कर समुंदर बहते है इधर। हालेलुया, बहुत अच्छा। हालेलुया, धन्यवाद प्रभु यीशु, धन्यवाद पवित्र आत्मा। बैठ जावा। आपसे जेकर से मिलब का करबा? जयसु करबा, सिर्फ की एक कदम आगे बढ़बा, गले मिल के जय यीशु करबा। सही है कि नहीं? प्रेम के बाटे का है कि नहीं? बाटे का है। प्रभु कही है, दो तो तुम्हें भी और नहीं दे तो नहीं मिली तो। प्रेम के बाटे का है तो जितना बाटा उतना परमेश्वर हमरे के और प्रेम से भरते रही। सही है कि नहीं? हालेलुया। तो उस दिन तो मोर गवाही के सुनला काल की परसों परसों, लेकिन वो तो बपतिस्मा के पहले के गवाही रहे, लेकिन उकर बादे हमरे के रोशन जिंदगी नहीं रहे। कल मोर आदमी बताला कि हमरे के घर में पानी, वो सब तो मैं नहीं बता रहा हूँ क्योंकि समय नहीं रहे, लेकिन कल वो बता ही देलक। सही है कि नहीं? पानी रहे, ई पटिया है नहीं, इतना भी अच्छा नहीं रहे, फाटल टूटल रहे। उसन में हमेरे रहत रही, वैसन स्थिति रहे हमरे केर, क्योंकि घर में लेडीज नहीं रहना, औरत नहीं रहना, तो घर दुरा के कोई देखे ना का अच्छा से रहे। ससुर हमरे के रहे, लेकिन वो रात डिप्टी करत रहे, तो घर के चलाई कमाई जाए कि घर के लिपि छापे, वो नहीं छाप सकेला। सही है कि नहीं? हालेलुया। बहुत कमी घटी रहे, सब कुछ नकारात्मक रहे, लेकिन हमरे की पता नहीं रहे कि ई का चीज होते। बस मोर मुंह से एक ही चीज निकलत रहे कि मैं का घर में आ गेलो। मोर जिंदगी, दूसरा घर में मैं शादी होतलो तो शायद मोर से ऐसा नहीं होतलक। एक इतना तो केकरो जीवन में इतना खराब नहीं चलेला शायद कि खाए कर दुलम हो जाए ना, पिंधे कर। तोरे मन से ऐसा होवेला? नहीं हुआ सभी, लेकिन हमरे के जीवन में ऐसा रहे। लेकिन आज प्रभु के धन्यवाद देवेला कि जब से हमरे, उस दिन मैं कहलो कि जब मोर बेटा होलक, जब हमरे के डिलीवरी होलक और जब ऑपरेशन ना नहीं होवी कही रहा, लेकिन नॉर्मल होलक, उकर बादे जनवरी में वो होलक, उकर बादे ही हमरे फरवरी, मार्च, अप्रैल में हमरे बपतिस्मा लेली उसी साल 2021 में। हालेलुया। उकर बादे भी, बपतिस्मा लेवे कर बादे भी हमरे के वचन के उतना हमरे नहीं जानत रही। बपतिस्मा लेवे के बाद भी वो तो मैं दू ठो वचन जानत रहो बोल के उतना सा ठीक है, मोर बाप के बचा ले लो, जीवन मिल लको के, लेकिन उकर आगे का, उकर आगे हमरे तीन वचन लिखे। फिर से हमरे कर जीवन में चिंता अलग, फिर से बीमारी अलग, फिर से। और अभी तो का अलग, अब तो बीमारी सिर्फ नहीं अलग, अब हमरे कर मोर पति भी पिए के शुरू करलक, कल बताए रहे नहीं, और ओकर बाद सिस्टर भी आवे के शुरू करलक, तो उस समय मैं जाए के शुरू कर लो। कठिन तो कठिनाई तो आवत रहे, वचन सुने ले बहुत मुश्किल होत रहे, क्योंकि घर से ही जान देत रहे, दूरा जगह कुर्सी लगा के दूरा ठिन बैठ जात रहे। उस वही समय, जैसे समय निकले समय रहेला, ओहे समय, ठीक ओहे समय बैठ जाई कुर्सी लगाए के ऐसा करके और मैं नीचे से बाइक के जात रहो, क्योंकि मोके वचन जाने का है। दू ठो वचन जान रहो, सेकर से अगर इतना हो सकेला तो और जानबो तो का होई, ये सोच के। और मोके क्योंकि पति से नशे से मुक्त छोड़ाए चाहत रहो, घर में हमरे के शांति चाहत रहो, कमी घटी के दूर होए चाहत रहो, ये ले, लेकिन वचन के अज्ञानता रहे, वचन नहीं जानत रहो। हालेलुया। धन्यवाद यीशु। तो हमरे वचन के सीखते गेली, सीखते गेली और जैसन जैसन वचन कहला, उस नियम के अनुसार हमरे चलते गेली। हालेलुया। धन्यवाद यीशु। आज बिहान की घोषणा कर रही, वचन याद है कि को आज कौन सा वचन की घोषणा कर रही? दूसरा कुरंती 8 कर 9, जे कि गरीबी से बाहर आवेले। मोके वही वचन मिल रहे जब मैं जैक शुरू कर लो, सिस्टर बनावे के शुरू कर ले और जब सिखा के शुरू कर ले, मैं वही वचन के घंटों बोले के शुरू कर लो। हालेलुया। आज हमरे सीखब ईश्वर कर राज्य कर नियम के बारे में कि ईश्वर कर नियम का कहेला। हमरे तो इतना दिन क्रिश्चियन भी बन गेली और है कि भी, लेकिन ईश्वर कर राज्य के आज तक नहीं जानी, खाली संसार कर अनुसार चलत ही, संसार कर रीति रिवाज में चलत ही, लेकिन ईश्वर कर नियम की जाने का है कि नहीं के जाने चाहला? हालेलुया। जब ईश्वर कर राज्य कर नियम के जाइन जब, ओकर बाद तोरे के जरूरत ही नहीं पड़ी कि कोई प्रार्थना कर दे कह कर। कभी भी कमी घटी के तोरे फिर सामना करे के नहीं हुई, जैसे कि आज हमरे के करे के नहीं पड़ते। आज बल्कि हमरे काम धंधा भी छोड़ देली, आज हमरे के सब कुछ अच्छा चलते। हालेलुया। घर बनलक, हमरे के गाड़ी नहीं रहे, हमरे तो 500 रुपया में सेकेंड हैंड साइकिल किन रही, लेकिन आज वो नौबत नहीं के, आज गाड़ी आहे, टू व्हीलर, थ्री व्हीलर, घर बना ली। सबसे पहले तो घर बना ली, ओकर बादे सब कुछ लेते के लिए। स्कूल में छुआ के भी अभी अच्छे स्कूल में पढ़ाते हैं, इंग्लिश मीडियम में, जहाँ की हमरे कर ताकत नहीं रहे, उतना हमरे कर सोच नहीं रहे। लेकिन जिस समय से वचन में आवे के शुरू कर ली, हमरे कर सोच अब का होलक? बदलते लग। पश्चाताप कर मतलब का है कि सोच बदलना, पुरानी सोच को बदल के नया सोचना वचन के अनुसार। हालेलुया! धन्यवाद प्रभु यीशु। सीखे चाहला नियम के, ईश्वर कर राज्य कर नियम का कहला। हमरे वचन में जब जब इस वचन की, इस नियम के आप तोहरे मन पकड़ लेबा, तोहरे कर जीवन में बहुत सारा फसल आवी, क्योंकि अब संसार के रीति रिवाज में इतना दिन तक चलबे करत रही, कोई जीवन में परिवर्तन नहीं। घिसा पीटा वही चलते, वही चीज दिन रात वही चलते, सालों साल बीतत है। लेकिन आप वचन के अनुसार करके देखा, ओकर बाद फिर जानबा। हालेलुया! हमरे जा वचन में उत्पत्ति कर ग्रंथ, अध्याय 8, पद संख्या 22। उत्पत्ति कर ग्रंथ, अध्याय 8, पद संख्या 22। पेज नंबर के बता दबा जे के मिली। 12। उत्पत्ति 8 कर 12। पढ़ब पढ़ब, सब कोई कर पीछे पीछे दोहराबा और ध्यान इधर उधर ना भटकाबा। कॉपी लाइना लिख लेवा आराम से फिर और घर में भी जाके तोरे इके मनन चिंतन करा। हालेलुया! तो पढ़बा कोई और सबकर ध्यान, सब कोई दोहराबा। जब तक जब तक, दोहरावा दोहरावा। जब तक पृथ्वी बने रहेगी, तब तक बुआई और फसल, जाड़ा और गर्मी, ग्रीष्म और हेमंत, दिन और रात, इन सब का अंत नहीं होगा। और एक बार। जब तक पृथ्वी बनी रहेगी, तब तक बुआई और फसल, जाड़ा और गर्मी, ग्रीष्म और हेमंत, ग्रीष्म और हेमंत, दिन और रात, दिन और रात, इन सब का अंत इन सब का अंत नहीं होगा। नहीं होगा। हालेलुया! वचन का कहते हैं? जब तक पृथ्वी बनी रहेगी। कब तक कहते? जब तक पृथ्वी बनी रहेगी, तब तक बुआई और कटाई, फसल, बुआई और फसल, जाड़ा और गर्मी, ग्रीष्म और हेमंत, दिन और रात, इन सब का अंत कभी नहीं होगा। कहते कि नहीं कहते? मतलब जब तक पृथ्वी बनी रहेगी, तब तक बुआई और कटाई होते रही। कहते कि नहीं कहते? हालेलुया! बुआई और कटाई मतलब समझा था नहीं? हालेलुया! मतलब परमेश्वर का बताना चाहते हैं कि जब तक पृथ्वी बनी रही, तब तक ये नियम चालू रही, बोना और काटना, बोना और। हालेलुया! धन्यवाद यीशु। जब तक पृथ्वी बनी रही, तब तक अंत तक बोआई और कटाई का करी? बनी रही, बने रही, चलते रही ये नियम। हालेलुया! मतलब और ये चीज बोआई और कटाई के मन करे ना? किसान मन करे ना। सही है कि नहीं? हालेलुया! किसान मन ही बीज के बुआई बोए ना और काटे ना, दूसरा कोई करे ना का? मतलब परमेश्वर हमरे के केकर से तुलना करते? केकर से? किसान से करत है। हालेलुया! परमेश्वर हमरे के किसान से तुलना करत है। और किसान का करे ना? मेहनत करे ना कि नहीं? मेहनती होवे ना कि नहीं? किसान कर कितना खूबिया है? हमरे तीन खूबी के देखब किसान कर। हालेलुया! किसान पहला तो सबसे मेहनती रहेला। सही है कि नहीं? तोरे मन किसान है का कि नहीं? किसान कर काम का है के पानी आए, बरसात आए, धूप रहे चाहे छाव रहे, खेत जाएला कि नहीं जाएला? कितनो पानी आए। आदमी घर में रहे ना, लेकिन किसान के देखबे, वो पानी जैसे शुरू हुई, खेत कूदे ना। काहे? पानी बांधे ले, चाहे पानी के रोके ले, चाहे पानी के जाए ले। सही है कि नहीं? हालेलुया, धन्यवाद यीशु। गर्मी में भी ऊ मन के देखबे, तू मन बहुत मेहनत करना। किसान कर जितना कोई भी मेहनत नहीं करना शायद। सही है कि नहीं? हालेलुया, धन्यवाद यीशु। और किसान के पहली खूबिया है कि वो बहुत ही का रहेला? मेहनती रहेला। उके कभी भी देखबा, बुखार भी होई, जर भी होई, लेकिन वो खेत जाबे करी। वो कहेला का कि आइज जी जाबू खेत, बुखार होत हो तो एक सप्ताह बादे जाबू? कहेला का? उ बुखार हुई, चाहे तबीयत खराब है, चाहे कुछ भी आए, उठेला और उ एक बार देखे जाबे करेला अपन खेत की हमर फसल कैसन है, हुआ का कमियां है, खाद देना है, पानी देना है, घास निकालना है कि का करना है। जायला कि नहीं जायला? तो पहला खूबी किसान कर में का मिलेला हमरे के? मेहनती रहेला वो किसान। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो हमरे के भी परमेश्वर का कहते कि बहुत ही हमरे का करे का है? मेहनत करे का है। केकर में? खेत में नहीं, वचन में मेहनत करे का है। हालेलुया, धन्यवाद यीशु। और मेहनत का है? सिस्टर उदिन सिखा रहे वचन हमरे के रोमी जब हमरे वचन में कि हमरे के मेहनत का करे का है ईश्वर के राज्य में। हालेलुया, धन्यवाद यीशु। रोमियो का ग्रंथ, अध्याय 10, पद संख्या 8, 9। उस दिन भी सिस्टर मन सिखा रहे हैं कि हमरे के मेहनत का करे का है। पेज नंबर क्या कहता है? वचन तुम्हारे पास ही है। वचन तुम्हारे पास ही है। वह तुम्हारे मुख में वह तुम्हारे मुख में और तुम्हारे हृदय में है। और तुम्हारे हृदय में है। यह विश्वास का वह वचन है। यह विश्वास का वह वचन है। जिसका हम प्रचार करते हैं। जिसका हम प्रचार करते हैं। क्योंकि यदि आप लोग मुख से स्वीकार करते हैं कि मुख से स्वीकार करते हैं कि ईसा प्रभु है ईसा प्रभु है और हृदय से विश्वास करते हैं कि और हृदय से विश्वास करते हैं कि ईश्वर ने उन्हें मृतकों में से जिलाया मृतकों में से जिलाया तो आपको मुक्ति प्राप्त होगी। मुक्ति प्राप्त। कब मुक्ति प्राप्त होगी? जब मुंह से अंगीकार करेंगे और हृदय से। चमत्कार के लिए कितनी चीजों की जरूरत है? क्या क्या? मुंह से अंगीकार और हृदय से विश्वास। शुरू दिन से सीख रहे, सही है कि नहीं? तो परमेश्वर हम लोगों को किसान से तुलना कर रहे हैं। हालेलुया। तो परमेश्वर हमरे के किसान से तुलना कराते हैं, सही है कि नहीं? हालेलुया। हमरे एक चीज हमरे कर ली कि पहला खूबी हमरे देख ली, मेहनती रहेला। और जब किसान बीज बोएला तो बहुत मेहनत करेला। जब तक बीज से फसल नहीं आवेला, तब तक वो का करेला? खेत आना जाना करेला, खेत के देखभाल करेला। सही है कि नहीं? और जब हमरे भी वचन, और वचन का कहेला? वचन भी बीज है के। सही है कि नहीं? लुकास 8 कर 11 में लिखा है कि वचन बीज है के। तो जब हमरे चंगाई के लिए वचन बोलेला, चाहे बीमार कुछ भी चीज से, जैसे कि नौकरी के लिए वचन बोलेला, बीमारी से मुक्त होए के लिए, पति के नशा से मुक्त होए ले, जब भी वचन की बोलेला, हमरे मेहनत करीला का? लेकिन करे का है। सही है कि नहीं? जब हमरे वचन की घोषणा करीला, तो हमरे के उस वचन में का करे का है? बने रहे का है। हालेलुया। जिस तरह किसान खेत से बने रहेला, किसान के साथ उकर रिश्ता रहेला, आना जाना करेला। जब रोपेला और खेत जाके छोड़ देवेला का? खेत रोज आना जाना करेला कि नहीं? जब तक फसल नहीं आवेला, तब तक उ का करेला? खेत आना जाना करेला। उसी तरह हमरे कर तो उतना मेहनत नहीं खे, लेकिन मेहनत दुए चीज है हमरे के, कि जे भी वचन के हमरे बोला थी, जिस भी व्यक्ति के लिए हमरे वचन कर घोषणा करत थी, हमरे के का करे का है? ओके मुंह से अंगीकार, हृदय से विश्वास करे का है। हालेलुया। दुए चीज मेहनत करे का है। भारी है का करे का है? मुंह से अंगीकार और हृदय से विश्वास करे का है, जे वचन के बोलत ही सके। हालेलुया। ये मेहनत करेगा है। और एक किसान में एक खूबी रहेला, उ धैर्य में बने रहेला। का में रहेला? उ धैर्य में बने रहेला कि विचलित हो जाएला, डगमगाएला? जब किसान तोरे मन बीज बोआला खेत में, जैसे कि ज्यादातर का कर खेती कराला तोरे माने ने? धान के। तो धान रोप के तोरे मन जैसे आइज रोपला और कल घर आए के तोरे मन जैसे कि आराम से नींद लागेला रात के कि टेंशन से नींद आवाला, चिंता कराला? अरे, काल धान के रोपली, पता नहीं आइज, काइले बीज डालली, पता नहीं आइज तो होल, आइज होवी कि नहीं होवी। चिंता कराला, कराला कि नहीं? धान कराला हाय? पहली बार सुना थी कराला। चिंता, धान रोप के तोरे चिंता कराला, होवी कि नहीं होवी कि हाँ हो जाई, विश्वास कराला कि नहीं? धान के रोप के आवे के बाद में आराम से नींद आवाला कि नहीं कि चिंता कर करके और आलू रोपाला, आलू चाहे कुछ भी बीज मान के चल, आइज रोप के आला और काइले जाए के तोरे जाए के देखाला बारी में कि कुछ भी नहीं हो है, तो नहीं, कुछ भी नहीं निकले। काइले रोपली आलू तो आइजले कुछ नहीं हुआ, तो तोरे माटी के खुरद के देखाला कि पता है कि होबे करी? हालेलुया। धन्यवाद यीशु। हमरे के का काम है? बीज के बोई देना और फसल आवे कर काम के करे के? बीज कर। बीज में फसल लाने कर सामर्थ्य है। सही है कि नहीं? हमरे कर काम है उके जाते रहना, देखते रहना। बीज बोई के हमरे मन जाए के दिन भर माटी के उघरा उघरा के नहीं देखिला कि होते कि नहीं होते? सही कि नहीं? बीज में सामर्थ्य है फसल लाने कर और हमरे के पता है कि बीज के आइज लगा दिली तो कुछ दिन बादे, एक सप्ताह लगी, ओकर बादे अंकुर होके बाहरे जरूर आवी। सही है कि नहीं? एक सप्ताह बाद आबे करे अंकुर होके और कुछ दिन बाद में फिर बढ़ते बढ़ते फसल समय से आबे करे। सही है कि नहीं कि चिंता करेला लेके? हालेलुया। धन्यवाद यीशु। तो परमेश्वर भी हमरे के किसान कहिए, तो जब हमरे कोई भी वचन के बोलब, चाहे पति के श्राप से मुक्ति के लिए, चाहे बच्चे के लिए, चाहे तो चंगाई के लिए। लेकिन आजकल जब हमरे ख्रिस्ती मन के वचन देवीला, का कहना हमरे? सिस्टर, आज तो इतना देरी बोली वचन, हमरे कर जीवन में तो कुछो नहीं दिखत है, कोनो नहीं होत है। तो ये कौन सा किसान है के? हाँ, हालेलुया। धन्यवाद यीशु। हमरे की लका आलू रोपली आई जी हर कैले मिली कही लका। उसी तरह जब ईश्वर कर राज्य में भी किसान के कहेला, हमरे के ईश्वर किसान से तुलना करी, तो जब हमरे किसी के लिए वचन बोलीला, चाहे अपन ले बोलीला, तो हमरे कर भी का है? धीरज में रह का है, धैर्य में रह का है कि वचन में सामर्थ्य है। आइज बोलत ही तो काइले नहीं मिली फसल, हमके का करे का है? उस समय धैर्य में बने का है। किसान जब बीज के तोरे बोआला, ओकर बाद तोरे का चिंता करेला घर आए के नहीं? ओकर बाद का करला? चिंता कर ना ना कर के तोरे रोज जाके ओके खाद पानी देवाला कि नहीं? हमरे कर काम का है? बीज बोई कर बाद में ओके देखभाल करना, खाद देना, पानी देना। अगर वो बढ़ जाएला तो ओकर आगू पीछे गोटे पतवार घास घास निकलाना जे अनावश्यक रहना, मतलब कि दूसरा दूसरा घास निकलेला। जब हमरे देखभाल करेला तो देखिए तो दूसरा दूसरा घास निकले तो हमरे वो घास के सफा करेला। सही कि नहीं? हालेलुया। अगर हमरे देखिला उस फसल में कुछ कीड़ा मकोड़ा लागत है तो हमरे ओकर में दवाई छिड़काइला। सही है कि नहीं? हालेलुया। मतलब का कहते परमेश्वर? किसान से हमरे के मत तुलना करते, मतलब हमरे के भी जिकर ले भी वचन बोले बोलब, हमरे के भी स्तुति और धन्यवाद कर खाद पानी देते रहे का है। का करे का है? स्तुति और धन्यवाद कर खाद पानी हमरे के का करेगा है? देते रहेगा कि चिंता करते रहेगा है? अरे, मुई एक सप्ताह से वचन कहा तो मोर पति तो औरे ज्यादा पी के आवते, जितना वचन के बोला तो उतना मोर जीवन में औरे बेसी होते। इसन बहुत कोई कहे ना। हालेलुया। और मोरो जीवन में उसने होत रहे, क्योंकि हम मैं भी मोर पति ले करत रहो, लेकिन वचन के बोलत रहो, मतलब वचन के बीज के बोत रहो। हालेलुया। और जब बोत रहो तो तुरंत फसल अलग का। कितना साल लगलक बुके उके लाने ले? 1.5 साल लागलक। तो केकरो 1.5 साल लागी, केकर 6 महीना लागेला, केकरो 3 महीना में हो जाला। तो लेकिन का मोय का करत रहो, उ 1.5 साल में एक बार भी मोके संदेह नहीं होलक, मोए नहीं हिचकिचालो कि होवी कि नहीं होवी, जबकि मोर जीवन में और ज्यादा होवे के शुरू करलक। उ 10 बजे आवे लगलक, 11 बजे। कल बतालक नहीं अपन मुँह से, 11 बजे आवे लगलक, 12 बजे आवे लगलक और आए के फिर लड़ाई और झगड़ा। और हमरे मोर डिलीवरी में भी रहो और रोज बिहाने उठ के वचन बाटे। हमरे के शुरुआत में गांव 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 बुलाते रहे, तो हमरे जात रही, तो गांव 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 जात रही, तो डिलीवरी में भी मैं जात रहो, लेकिन सांझ के फिर थकल आराम आवत रहो। फिर रात के नींद नहीं, रात के ई उठा उठा के ई दे, ऊ दे, निमक नहीं जना है, मिर्चा लान, पानी लान, इत या नहीं लान, दूसरा लान। अच्छा लगी, लेकिन भी मोय उस बीच में वचन में धैर्य में बने रहो, क्योंकि जे जे मैं उकर ले वचन बोलत रहो, जे बीज बोए हो, धन्यवाद यीशु, मोर पति नशा से मुक्त हो जाए, ई बीज के बोई हो, तो मोके कोई संदेह नहीं। धन्यवाद। मैं उस समय भी वो इतना गाली देते, उतना गरियाते, तो भी मैं उस समय का कहत रहो? गरियाते नहीं कहत रहो, धन्यवाद यीशु, मेरा पति मुझको आशीष दे रहा है। धन्यवाद यीशु, मोर पति अन्य भाषा में प्रार्थना कराते हैं। उल्टा कहत रहो। हालेलुया। क्यों? क्योंकि मैं जे बीज बोई हो कर लिए, जो वचन के बोलत हो नशा से मुक्ति के लिए, तो मैं ओहे ओहे वचन में बने रहो, वो बने रहलो। बीच में मुके संदेह नहीं अलग, मैं मुँह खोल के समस्या के नहीं बोलो। हमरे के का करे का है? समस्या बोले का है कि समाधान? हालेलुया। तो जब भी किसी के लिए वचन के बोला बोलबा, चाहे बोला बोलबा, बीच में अगर संकट आ जाए, चाहे समस्या बढ़ी, तो फिर वचन से भाग जाए का है इसन कि धैर्य में बने का है? बीज के बोल बाद में जब हमरे खेत जाए छोड़ देला और सोचीला कि बीज बोल देली, अब एक सप्ताह शादी घुरे जाइला और 1-2 महीना कर बादे आविला, तो का हुई? बीज बोल कर फसल अभी का होवेला? खेते नहीं जाब 1-2 सप्ताह से, एक महीना से बीज बोए के, तो फसल आवी का? बीज तो डाली तो वो निकली, लेकिन का हुई? आजू बाजू के घास उग के उके दबाए दबाए फसल आवी का? उ तो गाछे नहीं बनी, घासे भोर जाई। होवेला कि नहीं होवेला? हालेलुया। धन्यवाद यीशु। उसी तरह जब हमरे वचन की बोलीला, क्योंकि वचन भी बीज है के, लुकास 8 कर 11 में लिखल है, वचन बीज है के। हालेलुया। लिख लेवा के, हमरे बाद में तोरे मन देखबा इके। अच्छा, देखिए लेवा लुकास 8 कर 11 में, लुकास 8 कर 11 नया विधान में आए। पेज नंबर 104 पढ़िए। दृष्टांत का अर्थ दृष्टांत का अर्थ इस प्रकार है। इस प्रकार है। ईश्वर का वचन ईश्वर का वचन बीज है। ईश्वर का वचन, ईश्वर का वचन का है के, हाँ, ईश्वर कर वचन बीज है के और हमर हृदय का है के उकर। भूमि है के। तो जब हमरे ईश्वर कर वचन की बोली शुरू करीला, जब हमरे जैसे कि मैं सुबह के लिखवा रहा हूँ कि गरीबी से मुक्ति के लिए, तो मैं उस वचन के घंटों बोलत रहो और उकरे अनुसार मैं उके उस वचन के लेके धन्यवाद और स्तुति देवत रहो रोज दिन। मोर घर में सच में खाए कर नहीं रहे, घर में चाउर दाल कर कमी घटी रहे, पति शराबी शराबी रहे, लेकिन मैं उस समय मैं उसी वचन में दृढ़ खड़े रहो, उसी वचन के धन्यवाद यीशु, तू हमार ले गरीब बन ले और तो धनी रहकर भी तो हमारे ले गरीब बन ले और तोर गरीब हुए से हमरे के तो धनी बना दिले। मोई धनी बन जाऊं, धन्यवाद यीशु, मैं धनी बन जाऊं। का कहत रहो? धन्यवाद यीशु, मैं धनी बन जाऊं। मतलब का रोज दिन मैं धन्यवाद देवत रहो, धन्यवाद और स्तुति देवी ला। मतलब का करी आमीन? जे बीज के बोई से कर ऊपरे का दो थी? खाद और पानी दो थी। हालेलुया, धन्यवाद यीशु। एक दूसरे के हिलाए के कहा, वचन कर बोलल बादे धन्यवाद स्तुति देबा, चिंता ना करबा, ना डराबा। हालेलुया। डराए का है कि चिंता करे का है? तू का करे का है? धन्यवाद और स्तुति लगातार देवे का है, जे वचन के बोलत से कर ले। हालेलुया। जैसे कि मोर पति ले भी मैं करत रहो तो मैं कहत रहो धन्यवाद, सबसे शुरू धन्यवाद, धन्यवाद यीशु, मोर पति नशा से मुक्त हो जाए। प्रभु यीशु, तोय मोर पति के नशा से मुक्त कर दे। मोर पति मोर से गांव गांव जाते सुसमाचार बाटे, इके मैं कहत रहो रोज दिन। हालेलुया, धन्यवाद यीशु। तोरे मन भी किसाने है का? जब खेत में बीज बोला, ओकर बाद में तोरे देखा कि घास निकला थे तो निकावाला, सही है कि नहीं? फिर कोड़ा कराला, कोड़ा करके खाद दे के फिर माटी चढ़ावाला, सही है कि नहीं? ओकर बाद में फिर से जाते रहला, लेकिन पानी पटाते रहला और जब तक पानी देते रहला, खाद पानी, जब तक कि वो फसल ना जाए। और कब तक खेत जाइला? जब तक कि हमरे धान के काट के घर नहीं लानीला, फसल घर नहीं आ जाएला, तब तक हमरे खेत आना जाना करीला कि नहीं? हालेलुया। उसी तरह ईश्वर कर राज्य कर नियम है के जब हमरे किसी चीज के लिए भी जी वचन के हमरे बोलत ही, उकर में हमरे के दृढ़ बने का है, धैर्य में बने का है। हालेलुया, धैर्य में बने का है और हमरे के दिन भर ईश्वर के धन्यवाद और स्तुति देना है कि धन्यवाद यीशु, मोर जीवन में तो ये सब कुछ अच्छा कर दिले। धन्यवाद यीशु, मोर पति नशा से मुक्त हो जाए। धन्यवाद यीशु, मोर छुआ मन के अच्छा अच्छा नौकरी मिल जाए। धन्यवाद यीशु, मोर छुआ मन के अच्छा जीवन साथी मिल जाए। तो आसान है कि नहीं आए? लेकिन तू करे करे पड़ेला, ओके करबा तबे देखबा अपन जीवन में फसल। हालेलुया, धन्यवाद यीशु। ईश्वर कर राज्य कर नियम है के बोना और काटना। जे बोबा ओहे तोरे के का करी? आलू रोप रहबा तो तोरे प्याज काटबा, धान लगा रहबा तो गेहूं काटबा का? वचन का कहते हैं? जो बोगे वही काटोगे। तो तोरे बस जे चाहला ओहे वचन के बोले। जैसे कि मुके गरीबी से बाहर आए रहे तो मैं उ आई जे लिखाई दिलो उके मैं करत रहो रोज दिन। पति से नशा से मुक्ति मिले रहे तो मैं उ वचन के लुकस 4:18 के बोलत रहो नशा से मुक्ति के लिए, जो कि हमरे शुरू दिन ही लिखा दे रही। हालेलुया, धन्यवाद यीशु। समझ में आवते? तो पहला किसान कर खूबी का है? मेहनती किसान का रहेला? मेहनती रहेला। वो कभी नहीं कि धूप करते आइज नहीं जाबू खेत, आइज ठंडा करते, आइज पानी आवते, बिजली गिड़कते, आइज नहीं जाबू खेत कहेला का? मेहनत करेला कि नहीं करेला? हालेलुया। उसी तरह हमरे के भी मेहनत करे का है वचन के लेके। हमरे जितना भी वचन लिखाए देही, वो वचन के तोहरे मन के मेहनत करे का है। सही है कि नहीं? अगले साल आवब हमरे तो तोहरे कर जीवन में फसल आवे के चाहिए। हमरे जे बीज बोई के जाती, तोहरे कितना मेहनत करला, वो अगले साल रिजल्ट मिली हमरे के। सही है कि नहीं? हालेलुया। जे रोज दिन वचन के साथ समय बिताई, जे रोज दिन मेहनत करी, वचन में मनन चिंतन करी, रोज अपने ले वचन बोली, परिवार ले वचन बोली, कलिसिया ले वचन बोली, सेकर जीवन अगले साल कहाँ पहुंच जाई। तोहरे कर बीच में बहुत बड़ा बड़का बड़का गवाही आवे के शुरू हुई। मेहनत करबा तब। लेकिन ई नहीं कि 5 दिन सीख लिया और फिर सिस्टर मन गेला रे, अब हमरे फिर संसार में चल जाइला, ऐसन करबा तो नहीं होई। लेकिन जे भी सीखा था से के मेहनत करबा, घर जाके उस वचन के लेके रोज 1 घंटा बोलबा, घोषणा करबा, तो तोरे कर जीवन में फसल आवी कि नहीं आवी? छप्पर फाड़ के आवी, क्योंकि तोरे मेहनत करबा। जिस तरह किसान मेहनत करत है, करेला, फसल भर भर के पावेला कि नहीं पावेला? दू गो किसान आए, मान के चल, एक दुयो करे की छिन खेत है। एगो किसान दिन रात मेहनत करत है और एगो किसान बीज बोई के घर में आराम करत है। एक सप्ताह से ऊ कहला, "काइल जाबू खेत।" काइल आवेला तो कहला, "काइल जाबू खेत।" फिर काइल आवेला तो "काइल जाबू खेत।" कह कह के ऊ काइल काइल काल कर देला। लेकिन एक किसान रोज आवेला खेत। अब बता, फसल केकर कौन किसान कर खेत में हरा भरा रही? रोज जाएला। सही है कि नहीं? आलसी किसान के खेत में फसल रहेला का? आलसी किसान के खेत में कभी फसल नहीं पाबा, क्योंकि वो आलसी करेला, आज नहीं जाबू, कल नहीं जाबू, ऐसा ना। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो किसान कर तीसरा खूबी है कि आलसी नहीं होवेला किसान। अगर आलसी होवी, उस दिन उकर खेत में फसल। तो उसी तरह जब परमेश्वर हमरे के किसान से तुलना करे, तो हमरे के आलसी बने का है कि मेहनती बनेगा है? हाँ, अगर जे कि प्रभु, आइज तो थाइक क्या हो, आइज मोय नी समय दे प्रभु, आइज मोय वचन नहीं बोलबू, काइल प्रभु, काइल करबू। फिर काइल आवी, काइल कुछ और काम पड़ी, काइल प्रभु, काइल। जे काइल काइल करेला, सेकर जीवन में कभी फसल नहीं आवेला। हालेलुया। जे रोज परमेश्वर के वचन के बैठ के वचन के समय देवेला, वचन के बोलेला, घंटों बीज बोएला, परिवार ले चाहे रिश्तेदार ले, जेकर ले भी, तो ओकर जीवन में फसल आवी कि नहीं आवी? जरूर आवी। और हमरे भी देखब अगले साल थोड़े मकर जिंदगी में कैसन फसल। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो दूसरा किसान कर का खूबिया है? धैर्य में। और तीसरा, वो आलसी नहीं होवेला। सही है कि नहीं? एक दूसरे के हिला के बोलिए, आलसी क्रिस्ती मत बनना। हालेलुया, धन्यवाद यीशु। आलसी बनना है का? हम लोग एक वचन देखेंगे, पहला पेत्रुस 1 का 23। पहला पेत्रुस 1 का 23। पेज नंबर 200, 361। 361। आपने आपने दोबारा जन्म लिया है। दोबारा जन्म लिया है। आप लोगों का यह आप जन्म जन्म नाश्वर जीवंत नास तत्व से नहीं, तत्व से नहीं, बल्कि ईश्वर के जीवंत ईश्वर के जीवंत एवं शाश्वत वचन से हुआ है। हालेलुया। पहला पेत्रुस का 1 का 23 मिला सबको? मिला सबको? पेज नंबर एक बार बता दीजिए, ज्यादा लोगों को नहीं मिला है। 361। फिर एक बार पढ़िए। आपने आपने दोबारा जन्म लिया है। दोबारा जन्म लिया है। आप लोगों का यह जन्म आप लोगों का यह जन्म नश्वर जीवन तत्व से नहीं, नाश्वर जीवन तत्व से नहीं, बल्कि ईश्वर के जीवंत बल्कि ईश्वर के जीवंत एवं शाश्वत वचन से हुआ है। एवं शाश्वत वचन से हुआ है। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे देखली कि परमेश्वर हमरे केकर से तुलना कई रे? किसान से कई रे। और किसान कर कितना खूबी देखली? का का देखली? पहला, दूसरा धैर्य, तीसरा आलसी नहीं रहेला। तो हमरे के आलसी किसान बने का? कि रोज जे भी वचन सीखी, रोज बैठे का है, वचन की घोषणा करे का है। जे वचन की घोषणा करबा, ओकर जिंदगी देखबा और जे नहीं करेला, सेकर जिंदगी देखबा। हालेलुया। क्योंकि जब हमरे सीखली वचन बीज के, तो मैं उसी दिन से वचन की बोले के शुरू कर दिलो और शुरुआत में मुके नशा से मुक्ति के वचन मिल रहे। हमरे कर जब पारिस में 3 दिन का रेट बाजार हुआ और जब शुरू बार जब सुन लो, कुछो तेरे तो नहीं बुझालक, लेकिन हुआ मुके जैसे कहलक कि नशे से मुक्ति के लिए वचन, मोर ध्यान चल गेलक। फिर जल्दी जल्दी लिख लो उस वचन के और जब उके करे के शुरू कर लो, तो का होलक, धीरे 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 और मुके लगत रहे कि और मुके वचन बोले का है। मुके गरीबी से बाहर आके तो मुके कौन सा वचन चाहिए? मुके अब जिज्ञासा होते कि मुके और वचन जाने का है मैं, ताकि ओहो उखो उखो बोमू और उखरो उखो भी बोबू। हालेलुया। और ऐसा लागत रहे कि रोज मोय उके बोलमू, रोज दिन बोला बुके। कितना भी समय रही, मैं थकल आबू चाहे कितना, मुके उके बोए का है और सीखे ले मैं बहुत जिज्ञासा रखत रहो। हालेलुया। तो धीरे धीरे करके हर एक चीज के मिले के शुरू करलक, नशे से मुक्ति के लिए, गरीबी से मुक्ति के लिए। फिर कल सिस्टर जो सिखालक, का सिखालक? तीन चाबी सिखालक कि नहीं सफलता के लिए? तो वो भी मुके चाहिए रहे। तो हर एक चीज परमेश्वर सिस्टर के द्वारा हमें अगर गाँव आए के सिखाते जाते रहो और मोय के लिखते जाते रहो और ना केवल लिखत रहो, मुके पता रहे कि जे मोय बोलमू, ओहे मोर जीवन में होवी। तो मोर काम का रहेला, का रहे? रोज सांझ के बैठ के ओके मुके बोलना है, रोजरी पकड़ना है और रोजरी के हर दाना में मुके उ वचन के बोलना है। हालेलुया, धन्यवाद यीशु। और खेत में भी जात रहो तो वचन के ही बोलत रहो, धान काटे जात रहो, वचन के ही बोलत रहो, दूसरा से बातचीत नहीं करत रहो, क्योंकि मोके पता चल गया कि मोए जे बोमू, ओहे मोर जीवन में का आवी? फसल आवी। हालेलुया, धन्यवाद यीशु। अब हमरे तीन चीज तो देखली कि किसान के खूबी देखली, लेकिन अब हमरे के परमेश्वर ई वचन में का कहला कि और एक बार पढ़बाई कि पहला पेत्रुस 1 कर 23। आपने आपने दोबारा जन्म लिया है। दोबारा जन्म लिया। का कहते हैं यहाँ? आपने क्या किया है? एकर मतलब फिर से हमरे मायकर गर्भ में जाके फिर आली का? तो क्या कर ली? हाँ, हमरे एकर नया जन्म होवेला वचन में आवे कर बाद में। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे कर दोबारा जन्म कैसे होवेला? प्रभु के पहचान होए के। जब हमरे प्रभु के जाने के शुरू करेला, बपतिस्मा लेवेला, प्रभु के वचन के माध्यम से जाने के शुरू करेला, हमें कर जन्म का होवेला? दोबारा नया जन्म। हालेलुया। ओके, कहते आपने दोबारा जन्म लिया है। आगे। आप लोगों का यह आप लोगों का यह जन्म नश्वर जीवन तत्व से नहीं, नश्वर जीवन तत्व से नहीं, बल्कि बल्कि ईश्वर के जीवंत ईश्वर के जीवन एवं शाश्वत वचन से एवं शाश्वत वचन से हुआ है। हुआ है। हालेलुया, धन्यवाद यीशु। का कहते वचन? आप लोगों का यह जीवन नश्वर तत्व से नहीं, बल्कि किससे हुआ है? हाँ, ईश्वर के जीवन एवं शाश्वत वचन से हुआ है। हमरे कर नया जन्म केकर से होए? वचन से होए। हालेलुया, धन्यवाद यीशु। मतलब दो प्रकार कर बीज है। कितना प्रकार कर? एक नाशवान बीज है और एक अविनाशी बीज है। हालेलुया। कितना प्रकार कर बीज है? एक नाशवर बीज, मतलब नाश होए वाला बीज और दूसरा कौन सा बीज? अविनाशी, जे कभी नाश नहीं होवी और वो का है कि परमेश्वर कर वचन है कि। हालेलुया, धन्यवाद यीशु। और एक बार उसको पढ़ना। आपने आपने दोबारा जन्म लिया है। आप लोगों का यह। जन्म जन्म नासवार जीवन तत्व से नहीं, नासवार जीवन तत्व से नहीं, बल्कि ईश्वर के बल्कि ईश्वर के जीवंत एवं जीवंत एवं शाश्वत वचन से हुआ है। हाँ, मतलब कहते हमारा जन्म नासवार जीवन तत्व से नहीं हुआ है, बल्कि किससे हुआ है? ईश्वर के जीवंत एवं शाश्वत वचन से हुआ है। हालेलुया। मतलब हमरे कर जीवन दू वचन से हो है कहते, जे कि दू प्रकार कर बीज आए यहाँ। एक है नासवान बीज, जे कि नाश हुई और क्योंकि परमेश्वर का वचन का कहला कि वचन ही काहे के जीवन है के। सही है कि नहीं? कहला ना वचन कि आदि और अंत तक वचन का रही? सदा बना रही। सही है कि नहीं? आदि और अंत तक बना रही। सही है कि नहीं? कि नाश हुई? नहीं, वचन जीवित है और वो का करेला? वो हमेशा बना रहे। आदि और अंत तक का करी? वो बनी रहे। हालेलुया। तो ईश्वर कर वचन नाश होई वाला है कि अविनाशी है के कभी नाश नहीं होवी? सही है कि नहीं? हालेलुया। और तो वो ये कहते परमेश्वर कि हमरे कर जीवन ईश्वर के वचन से होए नया जन्म। मतलब दो प्रकार कर बीज आहे कहते, एक नाश होए वाला बीज और एक अविनाशी बीज। और अविनाशी बीज का है कि ईश्वर कर वचन है कि। हालेलुया, धन्यवाद यीशु। कितने प्रकार कर बीज आए कहते? कौन कौन? एक नासवान बीज और एक अविनाशी बीज। नासवान बीज मतलब संसार के शब्द, संसार के अनुसार हमरे जे बोलीला से। और दूसरा अविनाशी बीज वो क्या है के कहते? ईश्वर कर वचन है के कहते, जे कभी नाश नहीं होवी, कभी खत्म नहीं होवी। सही है कि नहीं? तो बतावा। हालेलुया। तो हमरे जब हमरे बात करेला तो हमरे कर मुंह से हमरे कौन सा बीज बोइला? नासवान बीज की अविनाशी बीज? कौन सा शब्द बोलेला हमरे? ईश्वर कर वचन बोलेला कि जे संसार के शब्द है उके बोलेला? हालेलुया, धन्यवाद यीशु। तो का करे का है आज कर बादे? हाँ, अविनाशी बीज के बोले का है, क्योंकि हमरे जे चीज बोलीला शब्द बीज है के। और जब जे चीज बोलीला, अगर हमरे बीमारी के बारे बोला, ऊ नासवान बीज है के कि अविनाशी बीज है के? वचन में कहीं लिखल है का बीमारी अच्छा चीज है? वो का है के बीमारी शैतान से के, वो नासवान बीज है के। हालेलुया, धन्यवाद यीशु। लेकिन जब बीमारी आवेला तो हमरे कौन सा के दिन भर चर्चा करीला? चंगाई के, जे वचन में लिखल है, कि बीमारी के? तो कौन सा बीज बोए का है इसके बाद में? अविनाशी बीज, जे की जीवन ईश्वर कर वचन है के। हालेलुया, धन्यवाद यीशु। कौन सा बीज बोबा इसकर बादे? ईश्वर कर वचन के ही। एक दूसरे के जोर से हिला के बोला, आज कर बाद में ईश्वर कर वचन कर बीज ही बोबा। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे खेत में कौन सा बीज बोइला? जे चाही सके बोइला कि नहीं चाही सके बोइला? काटा मन के रोपीला का कि खाए पिए के मन के अच्छा चीज के बोइला, जे हमें के फायदा है के? हालेलुया। हमरे खेत में जब देखिला, कुछ भी चीज लगाईला तो वहाँ आलतू फालतू चीज निकल जाएला। सही है कि नहीं? घास पूरा, चाहे चाहे तो काटा घास है तो जो भी, हमरे उके का करेला? निकला के फेंक देविला। सही है कि नहीं? उसी तरह हमरे के का करे का है? अपन जीवन में ओहे बीज बोए का है जे हमारे लिए का है, वो अच्छा है, जे कि कभी नहीं खत्म होवी, अविनाशी बीज, जे कि जीवन ईश्वर कर वचन है के। हालेलुया, धन्यवाद यीशु। और वचन का करेला? सदा बना रही। सही है कि नहीं? हालेलुया, धन्यवाद यीशु। इतना तक समझ में अलग? हमरे के ईश्वर का कहेला? किसान। और किसान कर कितना खूबी देखली और बीज कितने प्रकार कर देखली? दो प्रकार कर बीज देखली, जेकर में एक है ईश्वर के वचन, वो भी बीज है के, लेकिन वो अविनाशी बीज है के, और दूसरा विनाशी बीज है के, जे नाशवर है के, नाश हुए। तो हमरे के अपन जीवन में कौन सा बीज के बोएगा है? अब हमरे देखब कि ई दूगो जे बीज है, बीज गिरे और क्योंकि वचन बीज है के और हृदय का है के, तो इस भूमि में, खेत में जे बीज के गिराइला, ओहे फसल आवेला कि नहीं आवेला? हालेलुया। तो हमरे देखब कि हमरे के जीवन में फसल कौन सा आवेला से कैसे तय, कैसे जानब? जे बीज हमरे बोइला, ओहे जीवन में का आवेला? हमरे कर फसल आवेला। आवेला कि नहीं? तो बीज गिरे कर दरवाजा देखब कि हमर अंदर बीज कैसे जाएला, क्यों, कैसे हमरे कर जीवन में वो फसल आवत है, जे चीज के हमरे नहीं चाहिला। हालेलुया, धन्यवाद यीशु। देखिए, जहाँ नहीं जाने चाहला, बीज गिरे कर चार दरवाजा देखब कि बीज कैसे हमारे हृदय में जाएला, क्योंकि हृदय के भूमि कहिए और जब हृदय में गिरी भूमि में बीज, तो फसल आवी कि नहीं आवी? तो बीज गिरे कर चार दरवाजा देखब हमरे। हालेलुया। क्यों आज हमरे कर जीवन में कमी घटिया है? क्यों आज हमरे कर घर में सब कुछ नकारात्मक है? बच्चा मने हाथ से कहे निकलत है? लड़ाई झगड़ा क्यों हुआ है? अशांति क्यों है? क्योंकि हमरे उस बीज के बोई ही सेहेले आज हमरे के वो फसल का करत है? मिलत है। हालेलुया, धन्यवाद यीशु। वो बीज के हमरे बोबे नहीं करब तो फिर फसल मिली का? तो वो बीज गिरे कर चार दरवाजा हमरे देखा बाइज, हमरे कर जीवन में जे हृदय में जाएला, वो बीज कैसे जाएला, जाने चाहला? हालेलुया, धन्यवाद यीशु। सबसे पहला है, हमरे कर कान से बीज गिरेला हृदय में। कहाँ से जाएला? हालेलुया, धन्यवाद यीशु। पहला बीज कहाँ से गिरेला? हमरे केर एक दूसरे कर कान के पकड़ा और कहा, इसी कान से बीज जाएला। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे एक वचन में जाब, क्योंकि हमरे हर एक चीज कर सबूत देवेला वचन से। लुकस में जाब, परमेश्वर का कहला, लुकस अध्याय 8, पद संख्या 11। जब तोरे जैन जब बीज किस तरह काने से जाएला और हमरे कर फसल आवेला, तो तोरे मन सतर्क रह सकाला। लुकास 8 कर 18। 18। 104। तो इसके संबंध में सावधान रहो कि तुम किस तरह सुनते हो, क्योंकि जिसके पास कुछ है, उसी को और दिया जाएगा और जिसके पास कुछ नहीं है, उससे भी वह भी ले लिया जाएगा जिसे वह अपना समझता है। हालेलुया। सबके मिलक फिर एक बार। तो इसके संबंध में तो इसके संबंध में सावधान रहो कि सावधान रहो। क्या लिखा है यहाँ? सावधान रहो कि आगे सावधान रहो कि सावधान रहो कि तुम किस तरह सुनते हो। हालेलुया। परमेश्वर का कहते, सावधान रहो कि तुम किस तरह। हालेलुया। रास्ता मन में तोरे कहीं भी जाए हो बा तो कैसन कौन सा एरिया में सावधान लिखल रहेला? जहाँ, मतलब कि जहाँ आगे जाके खतरा है, उसी चीज जगह में का लिखल रहेला? सावधान। कहे कि सावधान कहे कहे ना, ताकि आगे का है? खतरा है। वही जगह तोरे देखबा, सावधान लिखल रहेला। सही है कि नहीं? हालेलुया। जहाँ टेढ़ा मेढ़ा रास्ता रहेला, हुआ भी देखबा लिखल रही सावधान। नहीं लिखल रहेला? क्यों? काहे कि आगे का है? खतरा है। उसी तरह जब यहाँ परमेश्वर सावधान कहते, एकर मतलब परमेश्वर भी कहते कि आगे का है? खतरा है। सावधान कि आप किस तरह सुनते हैं। का कहते हैं? सावधान कि आप किस तरह, मतलब इस सुनने से परमेश्वर हमको क्या कर रहा है? सावधान रहो कि तुम क्या सुनते हो। क्या का कहते हैं? सावधान रहो कि तुम क्या सुनते हो। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे देखली कि वचन भी बीज है के और एक बीज है के जे नाश होवेला और वचन है के जो नाश अविनाशी बीज, जे कि जीवंत ईश्वर कर वचन है के, जे कभी नाश नहीं होवी। तो हमरे कौन सा बीज के कान से सुनीला? कौन सा बीज? वचन के सुनीला कि ईश्वर संसार कर राज्य कर बारे सुनीला? अच्छे लोग हैं आप लोग। वचन ही सुनाला। तोरे मन का सुनाला? टीवी नहीं देखाला, संसार कर गाना नहीं सुनाला, न्यूज नहीं सुनाला, नहीं सुनाला। अच्छे अच्छे बने का तोरे मन? श्री वचन ही सुनाला। का सुनाला? संसार कर गाना और पिक्चर और टीवी में सीरियल नहीं सुनाला? कि टीवी नहीं ने, मोबाइल भी नहीं शायद। तो का सुनाला? दिन रात ईश्वर के वचन, जे कि अविनाशी बीज है के, ऊ बीज के कान से लेवाला कि संसार के बीज के लेवाला? तो फसल कौन सा आवी? वही आवी, क्योंकि जे बीज तोरे कर कान से जाई, हृदय में गिरी, भूमि में जे बीज गिरी, फसल कौन सी आवी? जे बीज गिरे, ओहे फसल आवी। अगर तोरे रात दिन टीवी, सीरियल और संसार कर गाना सुनबा, तो जीवन में फसल कौन सी आवी? हालेलुया, धन्यवाद यीशु। केकू देखा कि नहीं, पता नहीं। पहले हमरे देखत रही, हमरे छोटका छोटका रही से समय मुरुक बेवफा गाना निकलत रहे और हमरे कर बड़का बड़का मन जगह मोबाइल रहे, चाहे स्कूल जात रहे, तो ऊ मने ना दिन भर बेवफा गाना सुनते रहते और बिरिंग बिरिंग कानते रहते। तो देखा केकू? मतलब का कान से वो बीज गिरत है और उस वही गाना के अनुसार अपने आप के बनाते। क्यों? क्योंकि उकर जीवन में वो फसल आते, क्योंकि कान से वो जे भी सुनते, वो संसार कर बीज गिरत है उकर कान से और एक समय उकर जीवन में फसल आ गेलक कि वो भी बेवफा लेके काइन चलत है। ऐसा नहीं होवेला? हालेलुया। से समय मुके पता नहीं रहे कि वचन में भी ऐसा कहेला। हमें तो ख्रिस्ती रही। आजकल जब हमरे सीखली, तब खिला ओ बीज हिया से जाएला, से हमरे कर जीवन में ओहे फसल आवेला। वो दिन से मैं टीवी देखे के छोड़ दिलो। हालेलुया। मैं भी सीरियल देखत रहो पहले, इतना सीरियल की दिन और रात, वचन में आवे से पहले दिन रात सीरियल देखत रहो। एक एपिसोड खत्म, दूसरा एपिसोड, दूसरा, तीसरा और फिर और नहीं आवत है तो काल अभी 12 बजे, तो उकर भी इंतजार करत रहो। लेकिन एक चीज बता दो, तो सीरियल देखते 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 मोर अब कान से जे सुनत हो जात है, तो आप बीज किस फसल कैसन आवी? जे देखा तो उसने आवी। एक समय में ऐसा आ गेलक मोर जीवन में ओकर फसल आवे के शुरू करलक। हालेलुया। मोर अंदर चिड़चिड़ापन आ गेलक। भले मोर साइज नहीं रहे पहले जा गेलक वो, लेकिन साइज बहू कर पिक्चर के देख देख के मोर अंदर उस स्वभाव आ गेलक एक दिन। क्यों? क्योंकि बीज के मोह लेवत रहो, तो फसल अलग कि नहीं अलग? इतना चिड़चिड़ापन, गुस्सा, ओहे मन जैसन मैं भी नकल करे के शुरू कर दिलो। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो सावधान, प्रभु कहे कहते कि सावधान रहो कि तुम किस तरह सुनते हो। हालेलुया। अगर संसार के सुनबा, तो संसार कर ही जैसन तोरे के जीवन में फसल आवे। अगर उकर जगह ईश्वर के वचन के सुनबा, जे कि कभी नाश नहीं होवी, वो जीवंत वचन कर बीज के, वो हमेशा कारी वो बनी रही, अंत तक बनी रही उकर फसल। सही है कि नहीं? हालेलुया। धन्यवाद यीशु। तो गाना सुने का है संसार केर देखेगा है। अगर देख सुनबा तो हमरे कर का जाई जी। और दूसरा, जब कल भी सिस्टर बता रहे कि हमरे जेकर जगह भी बैठीला, इकर उकर सुनीला कि नहीं सुनीला, फलना ऐसा है, ढेकना उसन है, चुगली हमरे सुनीला। कौन सा बीज के ले ली? संसार कर चुगली बीज के ले ली। अब फसल हमरे कर जीवन में एक दिन ऐसा आ जाएला कि खुद हमरे भी दूसरा कर चुगली करे लाइक शुरू कर देविला और चुगली करते करते हमरे इतना बुरा आदमी बन जाएला कि आदमी हमरे के देखे के नहीं खो जाएला। सही है कि नहीं? हालेलुया। अच्छा रही, लेकिन इकर उकर जगह बैठ के संसार कर बात के सुन सुन के हमरे कर बीच में जे बीज गेला कान से हृदय में, फसल आवेला कि नहीं आवेला? हमरे तो शुरू शुरू में उसा नहीं रहीला, लेकिन जबकि ऊ मंजूर कहा था, हमके सुने में कहा जाते कहिला कि नहीं? और जब हमरे सुने ले तो बहुत अच्छा लगेला। सुनीला, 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 एक दिन खुद हमरे कर मुंह से भी निकलना शुरू हो जाएला। हमरे के पता नहीं चला कि हमरे भी को क्या हो जाइला, उसके जैसन बन जाइला। हालेलुया। तो इसीलिए परमेश्वर कहते हैं कि सावधान रहो कि तुम क्या सुनते हो। सावधान मतलब परमेश्वर हमरे के सतर्क रहे कहते, क्योंकि सावधान इसलिए कहते क्योंकि आगे खतरा है। हालेलुया। आहे कि नहीं के? हमरे सुन सुन के आइज हमरे कर जीवन में फसल आवत है कि नहीं? वैसने तोरे करनी होवत हो बेस होवेला कि नहीं? एक दूसरे के जोर से हिला के बोला, आज कर बादे संसार कर चीज ना सुनबे, सिर्फ वचन ही सुनबे। हालेलुया। धन्यवाद यीशु। हमरे डॉक्टर जगह जाइला, सही है कि नहीं? हेलो, सुना सब कोई, हमरे डॉक्टर ठिन जाइला कि नहीं जाइला? कुछ भी बीमार होइला, तकलीफ होइला तो हमरे डॉक्टर जगह जाइला। तो डॉक्टर मैंने हमरे के रिपोर्ट देवे ना कि नहीं? कुछ भी कुछ भी XYZ देवे ना कि नहीं? ऐसा ना, वैसा ना, तो हमरे का करेला? उस रिपोर्ट के लेके घर सोचते सोचते आवेला कि नहीं? उस रिपोर्ट के सुन के हमरे उखे मनन करेला कि नहीं करेला? हालेलुया। लेकिन का करे का है हमके? उस रिपोर्ट के सुन के भी का करे का है? अनसुना करे का है और उकर जगह पे ईश्वर कर वचन के सुने का है कि नहीं प्रभु, आपने कहा है कि आपके कोड़े खाने से मैं चंगी हो गई हूँ तो मैं हो गई हूँ। मैं उसकी आवाज़ को नहीं सुनती हूँ, मैं आपकी वचन को सुनती हूँ, मैं आपको सुनती हूँ। हालेलुया। जब हमरे उकर के नकारात्मक रिपोर्ट के हटाए के ईश्वर कर वचन की सुने के शुरू करीला, तो अब हमरे कर जीवन में कौन सा फसल आवी? नासवान की अविनाशी, जे कभी नाश नहीं हुई। और वो का है कि ईश्वर कर वचन। तो लेकिन रिपोर्ट मिलल बाद में हमरे ईश्वर कर वचन के सुनेला कि ओहे रिपोर्ट के सुन के कानते रहिला? का करेला? हालेलुया। धन्यवाद यीशु। एक दूसरे के हिला के बोलिए, बोला कि आज कर बादे ईश्वर कर वचन की सुनबे। हालेलुया। नकारात्मक रिपोर्ट के ना सुनबे। हालेलुया। धन्यवाद यीशु। सुनबा तो तोहरे कर जाए, हमरे कर का जाए। देखा, जब ई वचन की सुन लो, मोय कार्य में डाल दिलो मोय। जब ई मोर बेटी है नहीं छोटका, जब डिलीवरी रहो, उकर बाद जब हमरे के हॉस्पिटल ले गए, मुकी हुआ 2 बजे ले गए, लेकिन सांझ के 7-8 बजे आसपास कर्मा कर दिन रहे, करम पूजा कर्मा का दिन रहे और मुके घुसा रहे, दिन भर रख लें, बहुत दर्द। 8 बजे रात के का कहते हैं, फिर चेक करे घुसा ले भीतरे, जोर से दर्द करते, चेक करे घुसा लें। बिहान से तो 2 बजे से तो ठीक है कहल है, लेकिन जैसे 8 बजे लग और जोर से दर्द, फिर भीतरे घुसा ले, चेक कर ले और का कहते हैं, मैंने बच्चे कर धड़कन नहीं चलत है। का कहल है? तो डर लगी कि नहीं लगी? लेकिन हमरे नहीं डरा और उमरे उतना सिर्फ नहीं कहले, ऊ मने इतना डराए गेले ऊ मने कि हमरे के छुट्टी दे दिले और कहते, दूसरा भेज दो, लोग को दूसरा भेज दो। और हमरे के निकलाए दिले, ऐसा निकला कि धक्का मार के निकलाना उसन और इतना दर्द उस समय कि यदि ऐसा चार पैर से मैं निकल रहो हॉस्पिटल से मेन रास्ता। हालेलुया। धन्यवाद यीशु। और लेकिन हमरे अन्य भाषा प्रार्थना सीख रही और इस चीज के भी कि हमरे के नकारात्मक रिपोर्ट के नहीं सुने का है, बल्कि ईश्वर का कहते, उकर वचन का कहते, उके सुने का है। हमरे के संसार कर जे ई तो नासवान बीज है के हमरे के ईश्वर के वचन के सुने का है। ऊ का कहला उके और मोर अंदर से वचन आवे के शुरू करला, क्योंकि हमरे वचन सुनत रही बोल के अंदर से अलग कि धन्यवाद यीशु, मेरी बच्ची अंदर स्वस्थ है, मस्त है, तंदुरुस्त है, मेरी बेटी हेल्दी है। हालेलुया। एक महीना कर गर्भवती रहो उहे समय से। अभी बतावा, तोरे मन कर भविष्य के कर हाथ में आए? खुद के हाथ में है। तो मैं भी अपन लिए रोज दिन बोलत रहो। एक महीना कर गर्भवती में रहो, उसी समय से 9 महीना तक मैं एक ही चीज बोलत रहो, धन्यवाद यीशु, तोय मोके बेटी देहिस, मोर घर में बेटी पलत है, मोर बेटी स्वस्थ आहे, मस्त आहे, तंदुरुस्त आहे, मोर बेटी गोल मटोल आहे, गोरी आहे, गोल गोल गाल आहे, दो चुटी बाल आहे। आजकल बांधा है कि नहीं? उसने मैं पहले से सोचत रहो और देखत भी रहो उसने कल्पना में। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो हुआ से मुके निकला दिलाए तो मोय फिर भी मोय नहीं डगमगा लो। मोय एक ही चीज में रहो, धन्यवाद यीशु, मोर बेटी अंदर स्वस्थ है, मस्त है, तंदुरुस्त है। डॉक्टर जे कही ऐसे कि मोय एकदम नहीं सुनल जैसन रख दिलो, नहीं सुनल लेखे रख दिलो। खाली मुके उस समय ईश्वर कर वचन के ही मैं बोलत हो, उखे गीत बोलत हो। हालेलुया। उमन डराई गेले, धड़कन नहीं चलते, मतलब एकर बच्चा मर गेलक। हालेलुया। और इतना डराई गेले कि मने हमरे के हड़बड़ाई के बाहर निकला दिले, छुट्टी कागज बना दिले, दूसरा अस्पताल। और रात के 8 बजे गाड़ी रास्ता में नहीं चलते। हमरे कर भी थोड़ा गांव पड़ेला, शहर नहीं है के, रांची है के, लेकिन गांव पड़ेला। तो रास्ता में कोई गाड़ी नहीं चलते, टेम्पू हाँ, बड़का बड़का ट्रक टारबो चलते है, लेकिन का हुआ बैठ के जाबू? टेम्पू वगैरह नहीं चलते। हालेलुया। और उस समय में हमरे दुयो जन वो वचन में आ जा रहे थे, हमरे वचन की ही बोला थी। हमरे उस वचन के, उस डॉक्टर के शब्द के नकार नकार दिली एकदम। उकर बात के थोड़े सुन भी नहीं लेली, जे कहा लग सके। लेकिन उस समय हमरे ईश्वर कर वचन के जे कही है, उके सुने के शुरू कर ली। हालेलुया, धन्यवाद यीशु। ईश्वर कर वचन कहला, फिलिपी 4 कर 19, उखे मोय दिन भर कहत रहो। फिलिपी 4 कर 13, फिलिपी 4 कर फिलिपी एफएसी हाँ, फिलिपी 4 कर 13 के मैं बोलत रहो। उस समय मुके उहे वचन अचानक यही दलक और मैं उखे रोज दिन बोलत रहो। हुआ ये चीज लिखल है, हमरे समय ज्यादा जाते मिके मैं पढ़ के बता दो। तोरे मन बादे देखबा लिखा कॉपी में। मोर अंदर ऊ वचन, ई वचन आई लग कि जो मुझे बल प्रदान करता है, उसकी सहायता से मैं सब कुछ कर सकती हूँ। हालेलुया। और मुके तो एकदम तन्नी कुन भी मुके संदेह नहीं होला। उनकर बात के सुन के मैं डरालो नहीं, मैं अन सुना कर दिलो। हालेलुया, धन्यवाद यीशु। और उकर बाद मैंने हमरे जब भी गांव वाला टेम्पू वाला कर बहुत नंबर, सब गांव वाला कर सब टेम्पू वाला के फोन करती, सब कोई का कहता है, हमरे आज करम पूजा है के हमरे नशा में आई, हाँ, गाड़ी नहीं छू सकी एखन हमरे। तो सबे उसने कहता है, हमरे नशा में आई एखन, हमरे गाड़ी नहीं निकलब, हमरे माता लाई, तो कोई नहीं आला। लेकिन जब हमरे उकर शब्द के एकदम नकार दिले, हमरे आन सुना कर दिले और सिर्फ ईश्वर कर वचन के सुने, उके सुन, जे आवाज अलग अंदर से उके सुन ली, उके बोलते रहली, धन्यवाद यीशु, तोर ले कुछ भी कार्य समय के तो हमके सामत प्रदान कर सला, तोर सहायता से मोर डिलीवरी भी इधरे कर सको ना। इतना मैं कह शुरू कर लो और मोर बच्चा अंदर स्वस्थ है, मस्त है, तंदुरुस्त है। हालेलुया, धन्यवाद यीशु। अगर मोय जे डॉक्टर कही रहे, उकर बात के सुन तो मोर जे होवे वाला रहे, वो होतक कि नहीं होतक? वो मन चेक करके बता रहे हैं, चेक करके बता रहे हैं कि बच्चा का धड़कन चलता है, लेकिन मोय उम्रे करके नहीं सुना कर दिलो और ईश्वर कर वचन के सुन लो। मैं मिलक रिजल्ट की नहीं मिलक? हालेलुया, धन्यवाद यीशु। इतना बार बोलो हमरे के जे सहिया जा रे। बाद में हमरे अन्य भाषा भी करे शुरू कर ली, क्योंकि अन्य भाषा कर प्रार्थना के शैतान नहीं समझेला। जे भी काम करे वाला रहेला, वो विफल हो जाएला, क्योंकि तो अन्य भाषा करबे, शैतान का कोई भी नहीं समझे ना ओके। तो वो अन्य भाषा कर प्रार्थना सिर्फ ईश्वर और हमरे कर आत्मा से प्रार्थना होला। तो हमरे ओके सीख रही, अन्य भाषा करे के शुरू कर दिली। बाद में सैया कहते कि एम्बुलेंस एक जानकारी में आए, हमरे के रिलेशन से जा रहे हैं, लेकिन प्राइवेट वाला है के ओके नंबर मांग के जाब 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 हमरे हुआ। तो उसने वो ओके फोन करके, उकर से नंबर मांग के, उसन कर करके फिर 10 मिनट में वो एम्बुलेंस अलग और ले जाए के गेले और चेकअप कर ले। तब तक मुंह से मोर वचन ही निकलत है। इतना कुन भी डर नहीं आ रहे कि उ शब्द नहीं घूमत रहे, मोर सिर्फ वचन ही, हालेलुया। और हुआ जब चेकअप कर ले और दर्द तो इतना ज़्यादा, तो हुआ का कहते हैं कि आपका बच्चा का धड़कन ठीक है। का कहले? 11 बजे पहुंचली हमें हुआ अस्पताल और 11 बजे आसपास मैया हमरे का ठीक होलक और इतना सुंदर, इतना हेल्दी, गोल मटोल, जैसन हमरे कल्पना कर रही, जैसन मैं कहत रहो वैसने। हालेलुया, धन्यवाद यीशु। होलक कि नहीं होलक? अगर नकारात्मक रिपोर्ट के सुनब, जे कि वो संसार का रिपोर्ट है के ईश्वर का रिपोर्ट रहे का? वो ईश्वर कर वचन का कहेला कि आप मेरे घाव के द्वारा भले चंगे हो गए हैं। और हमरे जब डॉक्टर के रिपोर्ट सुनिला, जे कि नाशवान के, तो का होवेला? हमरे कर नाश हो जाएला उसी में। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो यहाँ का कहते? सतर्क रहो, सावधान रहो कि तुम क्या सुनते हो। हालेलुया। समस्या के समय में हमरे उस समस्या के सुनती रहीला, डॉक्टरे के बात की सुनीला कि ईश्वर के शब्द की सुनीला? का करे का है? हालेलुया, धन्यवाद यीशु। तो ये क्या रहे? पहला कान दरवाजा, पहला दरवाजा कान रहे। हालेलुया। दूसरा दरवाजा, इस कान से कौन सा बीज की सुने का है? नाश होए वाला कि कभी नाश नहीं होए वाला? हालेलुया, धन्यवाद यीशु। एक दूसरे के जोर से हिला के बोला, ई कान से हमेशा वचन ही सुनबे, चुगली ना सुनबे, बुराई ना सुनबे, कभी नाश नहीं होवी से वचन के सुनबे। अगर बुराई सुनबा तो बुराई फसल काटबा। हालेलुया। बुराई सुनबा तो बुराई कर ही फसल काटते रहबा। अगर चुगली सुनबा तो चुगली कर ही फसल अपने जीवन में काटते रहबा। का ठीक है? वचन कर फसल काटबा, स्वर्ग कर फसल काटबा कि संसार कर फसल काटबा? स्वर्ग कर फसल काटे का है तो स्वर्ग राज्य कर वचन की सुने का है, ईश्वर कर राज्य के वचन के सुने का है, संसार के सुने के नहीं है। तब से मैं वचन के सुने के शुरू कर लो। मोबाइल में आलतू फालतू के देखे के बंद कर देलो। हालेलुया, धन्यवाद यीशु। समझ में आलक? पहला दरवाजा ई कान से जाएला। एहले हमरे उस वचन कर, उस बीज के वचन वजह से हमरे कर जीवन में वो फसल आवेला। लेकिन अब कौन सा फसल आवी, कौन तय करी? खुद तय करब। सही है कि नहीं? जे सुनबा वहे आवी तोरे कर फसल। तो सुने का है का? हालेलुया। हमरे दूसरा देखब, दूसरा बीज गिरे कर दरवाजा, दूसरा हमरे कर मुंह से गिर होएला, बीज जाएला। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे जाप सूक्ति कर ग्रंथ, अध्याय 13, पद संख्या 3। सूक्ति कर ग्रंथ, अध्याय 13, पद संख्या 3। नंबर 938। पेज नंबर 938, 938। सूक्ति ग्रंथ, अध्याय 13, पद संख्या 3 पढ़बा कोई? जो अपनी जो अपनी जीवा पर जिह्वा पर नियंत्रण रखता नियंत्रण रखता वह सुरक्षित है। वह सुरक्षित है। किंतु जो व्यर्थ की बातें करता, वह नष्ट हो जाता है। और एक बार। केकरू केकरू ध्यान नहीं रहे, सबकर ध्यान इन्हें उन्हें। और एक बार। जो अपनी जो अपनी जीवा पर जिह्वा पर नियंत्रण रखता है, नियंत्रण रखता है, वह सुरक्षित है। हालेलुया। कौन सुरक्षित है? जो अपनी जीवा को क्या रखता? हालेलुया। तो हमारी रक्षा कौन करता है? हमारा जीभ ही रक्षा करेगा। अपने अपने जीभ दिखाओ, बोलो, मेरा जीभ ही मेरा रक्षा करता है। हालेलुया, धन्यवाद यीशु। हमारा मुंह ही रक्षा करता है। एक दूसरे को हिला के बोलिए, हमारा मुंह ही हमारा रक्षा करता है। हालेलुया, धन्यवाद यीशु। और नीचे क्या कहते? किंतु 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 जो व्यर्थ की बातें करता, जो व्यर्थ की बातें करता, वह नष्ट हो जाता है। तो जो व्यर्थ के बातें करे ना, वो मन का हो जाए ना। तो का करे का है? बुराई करे का है? चुगली बोले का है? ये मुंह से का बोले का है? ईश्वर कर वचन के ही बोले का है, ईश्वर कर जीवन वचन के ही बोले का है। सही है कि नहीं? अगर संसार के समस्या के बारे बोलबा, नकारात्मक बारे बोलबा, तो का हुई? का हुई? ओहे फसल अविनाश। हालेलुया, धन्यवाद यीशु। लेकिन हमरे ई मुंह से का करेला? वचन बोलीला कि संसार के बात की बोलीला? हमरे ई मुंह से का करेला? हमरे एक वचन के देखब, गलाती 6 का 7 के, गलातियों का ग्रंथ अध्याय 6 पद संख्या 7। गलातियों का ग्रंथ अध्याय 6 पद संख्या 7 पढ़ा। धोखे में ना रहे, धोखे में ना रहे, ईश्वर का ईश्वर का उपहास नहीं किया जा सकता। मनुष्य जो बोता है, वही लुनता है। मनुष्य जो बोता है। हालेलुया। तो हमरे अगर केकरू केकरू मुंह से केकरू ले बुराई कर बोलब, तो हमरे के जीवन में का मिली? कौन सा फसल मिली? बुराई करब तो बुराई कर फसल मिली कि नहीं मिली? हालेलुया, धन्यवाद यीशु। ये वचन कहते, धोखे में ना रहे, मनुष्य जो बोता है, वही लुनता है। तो हमरे कर शब्द बीज के, तो हमरे जे भी बोलब से का हुई? हमरे के फसल आवी कि नहीं? और थोड़े आवी कि ज्यादा आवी? एक बीज कर एक ही फसल आवेला कि बहुत ज्यादा आवेला? हालेलुया। तो आज के बाद केकरो बारे में बुरा बोले का है? निंदा शिकायत करे का है? हालेलुया। हमरे काल भी देख रहे एक वचन की, पहला पेत्रुस 3 कर 9। वहाँ का सिखली काल, आप बुराई के बदले बुराई, बल्कि क्या करे? आशीर्वाद दे। लेकिन हमरे का करेला? बुराई कर बदले और बुराई करेला कि नहीं? तो परमेश्वर का कहते, बुराई करे कि ना करे? हालेलुया, धन्यवाद यीशु। हमरे मुंह से श्राप देवीला कि नहीं देवीला? कैसे मैं तो के श्राप देतो, ऐसा कहिला। हमरे नकारात्मक शब्द कहिला, ओहे श्राप हो जाएला। जैसे कि प्रभु यीशु अंजीर कर पेड़ के श्राप दे रहे कि नहीं दे रहे? वो का कहलक? मैं तो के श्राप देवत हो, ऐसा कहलक कि आज से तेरा फल कोई ना खाए। का कहलक? आज से तेरा फल कोई ना खाए। मतलब वो नकारात्मक शब्द देलक। वो मतलब नकारात्मक शब्द ही श्राप है के काहे डायरेक्ट नखे कि मैं तो के श्राप देवत हो। नकारात्मक शब्द बोल देले, वही ओकर जीवन में का होलक? श्राप हो गेलक। हालेलुया। तो प्रभु यीशु भी अंजीर कर पेड़ के जब कहलक, आज से तेरा फल कोई ना खाए, अगले ही दिन पेड़ का हो गेलक? जड़ से सूख गेलक, वचन कहेला। हालेलुया। तो हमरे भी ई मुंह कर का करेला? अच्छा उपयोग करेला कि दुरुपयोग करेला? हमरे ई मुंह से कितना तो खराब खराब बीज बोती। बच्चा अपन छुआ के भी श्राप देवेला। कैसे? मोर छुआ तो थेतर आए, कभी नहीं सुधरी। आप बताओ, अच्छा बोली कि शराप दिली? आशीष दिली कि शराप दिली? इधर नहीं होवेला शायद, होवेला। हालेलुया। तो का करे का है? मुंह से वचन बोले का है, वचन के अनुसार बोले का है कि नकारात्मक शब्द बोले का है? बच्चा अगर नहीं सुनेला तो हमरे देखिला तो हमरे ओहे बोल देविला, नहीं सुनेला, कभी नहीं सुनी, ई तो बोकाहे रही जाए। निकाला इने हमरे का दिली के? आशीष दिली कि शराप दिली? क्योंकि शब्द बीज है के हमरे बोल दिली कि ई कभी नहीं सुधरी। सुधरी का आगे जाके और ज्यादा हो जाए, बढ़ते बढ़ते। हालेलुया, धन्यवाद यीशु। मोर आदमी तो मतवारे रही, निकाला, कभी नहीं सुधरी। कहाला कि निकाला? अच्छा है तो रे, निकाला इने ए मोर औरो कुछ कुछ कहाला। तोरे मन के यही दावत हवी शायद, प्रभु याद दिलात हवे तोरे के। लेकिन हमरे के प्रभु का कहते हैं? मुंह ही तुम्हारा रक्षा करता है, तुम्हारा जीभ भी तुम्हारा क्या करता है? रक्षा करता है। तो हम इनके खुद, हमरे खुद अपन मुंह से ही रक्षा कर। सिस्टर तखन बता भी रहे कि सूक्ति 6:2 घर जाके पढ़बा कही रहे नी, सचमुच पढ़बा के जाके। हुआ यह लिखल है कि हम अपने शब्दों से बंध जाते हैं। अपन शब्दे से, अपन शब्द से हमरे बंधाइला, फंस फंस जाइला जाल में। हमरे कर शब्द संसार कर रहेला क्योंकि। हालेलुया, धन्यवाद यीशु। कुछ समझ में आते? हालेलुया। मुंह से गाली देवे का है, चुगली करे का है, बुराई करे का है, हड़िया पिए का है? हालेलुया। क्योंकि हमरे मुंह से भी, हमरे मुंह से बहुत कुछ करेला, गलत चीज, बुराई करेला, निंदा करेला, शिकायत कर, जे ईश्वर नहीं करे करेला वही चीज करेला। इस मुंह से हमरे बीड़ी पिएला, सिगरेट पीला, दारू हाड़ी सब। इस चीज के हमरे का करेला? मुँहे से सब कुछ करेला। लेकिन परमेश्वर का वचन का कहते? तुम्हारा मुंह ही तुम्हारा रक्षा करता है। हालेलुया। सूक्ति 13:3 में वापस जब हुआ, सूक्ति ग्रंथ अध्याय 13 पद संख्या 3। हाँ, पढ़ो, पढ़ा। जो अपनी जो अपनी जीवन पर जीवन पर जीवा पर जिह्वा पर नियंत्रण रखता जीव वह सुरक्षित है। के अपन जीवन में सुरक्षित रहे चाहला? हाथ खड़ा करा। सुरक्षित रहे के चाहला? एक ही हाथ आएगा, दो हाथ आएगी नहीं। सुरक्षित रहे चाहला तो का कहते? आगे पढ़ा शुरू से। जो अपनी जो अपनी जीवा पर जीवा पर नियंत्रण रखता नियंत्रण रखता वह सुरक्षित है। वाह, तो सुरक्षित कैसे रहबा पता चलक? जे अपन जबान के जे नियंत्रण रखी, ओहे सुरक्षित रही। तो मोय भी ना, मोय ई मुंह से बार बार कहत रहो शैतान कर शब्द के, मैं तो गरीब आओ। संसार कर शब्द और शैतान कर संसार कर देवता का है के दुष्ट आत्मा है के, तो मैं संसार कर शब्द के ही बोलत रहो, मैं तो गरीब आऊँ। कहीं वचन में लिखल है का? वचन के विरुद्ध बोलत रहो मैं संसार कर, मैं गरीब आऊँ, मैं गरीब आऊँ, मोर जीवन में तो ऐसा ना है, उसा ना है। तो मैं का करत रहो? नियंत्रण में रहो कि अनियंत्रण में रहो? इतना ये हमरे कर जीवन हो गेलक तास नस। एक दिन अलग के हमरे के माइन के खाए पड़लक। हालेलुया, धन्यवाद यीशु। तो हमरे सुरक्षित कैसे रहब? अपन जीभ कर नियंत्रण से। हमरे जे कहब ओहे होवी। पता चलक कि नहीं चलक? अगर हमरे दिन रहे समस्या के बोलब तो हमरे कर जीवन में फसल कौन सा आवी? हालेलुया, धन्यवाद यीशु। तो हमरे के का करे का है? ईश्वर के वचन के बोले का है कि शैतान के शब्द के बोले का है, संसार के शब्द के बोले का है? तो एक दूसरे के हिलाए के बोला, आइज कर बादे संसार कर शब्द बोले ले ताला मार देवा मुँह के। संसार के शब्द बोले ले ताला मार देवा। हालेलुया। संसार के मुंह, संसार के लिए मुंह के का करा? ताला मार देवा। ईश्वर कर वचन के लिए मुंह के खोल देवा। हालेलुया। जब भी हमरे दूसरों के साथ में बैठीला, एक दूसरे कर चुगली वाला, वहां से उठ के चल जावा, क्योंकि बोल के नखे ना तो सुन को आए, क्योंकि बीज जाई और बीज जाई तो गिरी कि नहीं गिरी? फसल आवी कि नहीं आवी? जरूर आवी। यही चीज सीखे कर बादे मोहे कार्य में डाले के शुरू कर लो। हालेलुया। और बोले के भी छोड़ देलो कि मोह ऐसा ना हो, वैसा ना हो। मोह अब जाने के शुरू कर लो कि और वचन में का लिखल है। एक चीज तो जान लो कि मैं गरीब न हो, मैं धनी हूँ। फिर और सीखे के शुरू कर लो कि और मैं का चीज परमेश्वर मुके काका दे है, परमेश्वर मुके का ले बना है, प्रभु कर काका योजना है मोर जीवन में, जाने के शुरू कर लो और वही वचन के अनुसार बोले के शुरू कर लो। हालेलुया। अनदेखी के बोलना शुरू कर लो। समाधान बोले का है कि समस्या बोले का है? शुरू दिन ही सिस्टर सिखा रहे, समस्या मत बोलो, समाधान बोला। नहीं तब तो हमरे की समस्या समस्या बोले का कि समाधान? हालेलुया। धन्यवाद यीशु। तो हमरे देख ली, दूसरा दरवाजा का रहे? हमारा मुंह रहे। हाँ, पहला दरवाजा का रहे? दूसरा तो बोले का है नकारात्मक शब्द अपन छुआ पुता ले, पति ले, परिवार ले, जे बोलबा ओहे होवी। एगो छुआ की एक छुआ रे, बड़का बढ़ गेला का, छोटका समय खेलत रहे तो चल छुआ है कि कहत रहे। ऊ जब भी मन क्रिकेट खेलत रहे, असली कहानी है कि हाँ, हमरे बनाए के नहीं कहती, ई सच्ची घटना है कि एगो छुआ छोटका समय तो करत रहे, बड़का बाढ़े कर भी बादे करत रहे वही हरकत। ऊ का करत रहे, जब भी क्रिकेट खेलत रहे, ऊ छुआ बॉलिंग के लिए कहो ना, फील्डिंग के लिए कीचड़ बटे ही रहत रहे, नाला बटे, और बोल के जान बूझ के कीचड़ में जाए देवत रहे। ऊ सक भी सकत रहे, धैर भी सकत रहे, जात रह सके, लेकिन ऊ जान बूझ के जाए देत रहे और नाला में बोल के फेंक लेतलक और जे नाला कर पानी, गंदा पानी, कचरा पानी हुआ, ऊ खेल लेतलक, स्विंग लेतलक। बहुत सुंदर लगत रहे ओके, बहुत सुंदर लगत रहे ओके। हालेलुया। धन्यवाद यीशु। तो छोटका बेरा तो चल करत रहे तो छुआ रहे, अब बढ़लक तो भी करत रहे तो माए बाप के थोड़ा दूसरा लगी कि नहीं लगी? थोड़ा सा ई के देखभाल करवाए के पड़े। तो ऊ मने गेला है, ऊ मने आला इसने कि हमरे के छुआ ले वचन दे कह के कहे लाल, लेकिन पवित्र आत्मा के पता है कि नहीं? ईश्वर जाने ला कि नहीं जाने ला? ईश्वर से कुछ भी चीज छिपल न के, ऊ सब कुछ जाने ला। तो उकर मुँह से ऊ वचन देख से पहले उकर मुँह से ई अलग कि तोहरे छुआ के घर में का कहाला? का पूछलक? तोरे छुआ के घर में का कहाला? तो माए बाप के यही दाय गलक। तो मन कहत है, हमरे तो छुआ के घर में सुअर कहिला। का कहे ना? सुअर किस तो कहे ना। तो आप सुअर कर स्वभाव का है के साफ सुथरा में रहे कि कीचड़ में रहे? तो जब उमे छोटका रहे छुआ सेखरे से तो सुअर है किस, सुअर है किस कह कह के बड़ा कहत रहे। उ मगर मुंह कर बोलल शब्द कर बीज फसल अलग, बड़का तक ऊ उकर हरकत वैसने आए। हालेलुया। और सचमुच उकर हरकत सुअर सन, वो कीचड़ में ही जात रहे। वो सब कोई साफ सुथरा में खेले ना, वो कीचड़ में ही बढ़त तक। तो उके फिर वचन दिले और उके कहले, आज के बाद ऐसा ना खाबा, क्योंकि जे हमरे कहिला ओहे हमरे के जीवन में होएला। हालेलुया। क्योंकि बीज है के जे भी शब्द निकलेला, एक बीज के रूप में निकलेला। उस दिन भी सिस्टर कह रहे, आलू रोपबा और टमाटर मिली का? कि टमाटर रोपले टमाटर ही मिले, आलू रोपले आलू ही मिले? सही है कि नहीं? तो अगर बच्चा भले ही थेतर रहे, कभी मत कहा कि बच्चा थेतर रहे। बोला, ईश्वर कर वचन में लिखल है का कि बच्चा मन थेतर होवे, थेतर है का? बल्कि लिख बोला उ के प्रभु के छुआ के कि धन्यवाद यीशु, मोर छुआ तोर पवित्र आत्मा से भरल है, मोर छुआ अब तोर आशीष से भरल है, मोर छुआ ईश्वर कर प्रेम से भरल है। तो जे चीज बोलबा उसने होई कि नहीं? बढ़े बढ़ल बादे होई। हमरे भी रोज करेला। रोज हमरे जब जान गेली कि शब्द बीज है के, तो हमरे वचन कर ही बीज के बोत बोईला। अब सुबह सुबह हमरे रोज लिखवाइला एक एक वचन, चंगाई कर लिखवा ली, हाँ, चंगाई कर लिखवा ली, नशा से मुक्ति कर लिखा ली, आज कर्जा से मुक्ति कर लिखा ली। तो कितना कोई घर जाके वचन के बोलाला? ईमानदारी से कोई भी बोलाला तो फसल आवी? बोना पड़ी, उकर साथे समय बिताना पड़ी। रोज बोले का है, हमरे रोज सांझ के भी बैठ के हमरे घोषणा करीला। हालेलुया। जे परमेश्वर के साथे समय बिताएला, जे ओकर वचन कर बीज के बोएला, ओकर जीवन में वह फसल आवेला। हमरे जैसे कि शुरू में कहली कि दूगो किसान में एक मेहनत करेला और एक नहीं करेला, केकर खेत में फसल आवी? हाँ, ओकर जीवन में हमेशा देखबे वो भरल पुरल रही, हरा भरा रही, कभी बीमारी नहीं आवी, कमी घटी के नहीं जानी, वो हमेशा ऊंचा उठते जाए, उठते जाए। तो के चाहला ऊंचा उठते हुए जाए? चाहला कि नहीं? तो कि उहे गाड़ी रुकल रहे के चाहिए? बड़े का है तो रोज वचन के बोलते जावा। हालेलुया! रोज वचन के बीज के बोआ, तबे फसल उसने आवी। तो दूसरा दरवाजा का देख लिया हमरे? मुंह। नकारात्मक शब्द बोलबा कि वचन के बोलबा? नकारात्मक शब्द ही श्राप के। हमरे छुआ के कितना बार श्राप देवती, कितना बार देवीला, लेकिन जिस दिन से मैं सीखलो, उस दिन से मुँह से तो निकल जाएला। लेकिन क्योंकि हमरे शुरुआत में सीखीला, तो क्योंकि इतना संसार कर चीज से हमरे इतना दिन से आदत हो जाए कि हमरे कर मुंह से ना चाहते भी निकलेला। सही है कि नहीं? तो का करे का है? उपाय देवत हो। अगर गलती से भी निकल जाए तो ओके बोलबा, यीशु कर नाम से मैं रद्द करूँ ना। का कहबा? क्योंकि हमरे कर आदत से लाचार रही, समस्या ही बारे बोलेला। सही है कि नहीं? लेकिन निकलल बादे उ बीज के रोपले रहे देबा कि उखड़ा के फेंकबा? फसल चाहिए का ओकर? जब भी आई दावी, अरे मोय मुंह से का कही देलो, ले मोर तो मुंह से निकल गेलक, अब तो फसल आबे करी। लेकिन नहीं, नहीं चाहिए फसल तो उ बीज के तोरे निकल भी सकला, मतलब ओके बोल सकला, यीशु कर नाम से इस शब्द के जेके मोय एखन कहलो, मोर जीवन में पूरा ना हो, मैं रद्द करो नहीं कि यीशु कर नाम से। का कहे का है? हालेलुया! समझ में आवत है कि नहीं आवत है? एक दूसरे के हिलाए के बोला, कर बादे कभी भी नकारात्मक शब्द ना बोलबे। हालेलुया! सिर्फ वचन कर बीज ही बोबे। हालेलुया! धन्यवाद यीशु। समझ में आलक? कितना हृदय कर कितना दरवाजा देख ली? और दो दरवाजा बाकी आए, लेकिन समय हो गया सिस्टर, 4 हो गया, कल करें। हाँ, दो दरवाजा देख ली, दो दरवाजा बाकी आए। अभी जाने का है कि नहीं है? बादे देखब। लेकिन तब तक इस कान से और मुंह से ओहे करेगा है जे ईश्वर कही है। सही है कि नहीं? हमार भविष्य हमारे हाथ में आए, तोरे जे सुनबा ओहे होवी, जे कहबा ओहे होवी, कि परमेश्वर करे आवी? खुद करे का है। हालेलुया! ईश्वर तो कई दिलक जाते जाते, प्रभु यीशु क्रूस में अंतिम घड़ी तक भी का कहलक? सब कुछ पूरा हुआ। कुछ कहलक आधा है? सब कुछ पूरा हुआ, मतलब उकर काम के वो सब कर के गेलक। अब जे काम दे है, उकर वचन के बोल के हमरे के एक काम करे का है। हालेलुया! धन्यवाद यीशु। खड़ा हो जवा। क्रूस का चिन्ह। पिता, पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। हे महान स्वर्गीय पिता, हमरे मन तो के बहुत धन्यवाद देवीला, क्योंकि तो हमरे के तोर वचन के गहराई के बताले। प्रभु, हमरे इतना दिन से अज्ञानता में रही प्रभु, संसार में खोए हुए भेड़ों के समान रही प्रभु, लेकिन तो हमरे के उस एक भेड़ के खोजते हुए उसने हमरे के तो खोजे आले प्रभु। तो के धन्यवाद देवीला कि तोर सत्य वचन के बताले प्रभु। इतना दिन तो हमरे जे चीज के तो ये ना करे कहिसला, से चीज के हमरे बार बार करीला और जेके तो ये करे कहिसला, ओके हमरे नहीं करीला। लेकिन आज हमरे के तो सत्य बता ले, हमरे के समझ में आलक प्रभु कि हमार जीवन में कहाँ से हमरे के संसार कर फसल आवेला, शैतान कर राज्य कर फसल क्यों आवत रहे। आज हमरे के सब पता चलक प्रभु कि हमारे कान कर द्वारा, हमारे मुंह से हमरे मन जे शब्द के कहिला, हमरे जे संसार कर चीज सुनेला, तो हमरे के संसार कर पिता से ही हमरे के संसार कर फसल मिलेला, नरक कर फसल। लेकिन आज तो। प्रभु, तोर वचन से हमरे के तो सिखा ले कि हमरे के वही बीज बोए का है जे तोर राज्य कर है के, जे जो कि अविनाशी बीज है के, कभी खत्म नहीं होए वाला बीज जे तोय देस प्रभु, तोर वचन कर बीज के। प्रभु, आइज होवे दे प्रभु कि हमार जीवन में हम इनकर जीवन में तोर ही इच्छा और तोर योजना पूरी हो। पिता, हम धन्यवाद देविला प्रभु, हमरे मन धन्यवाद देविला प्रभु कि जे बीज आइज तोर वचन कर बीज हमरे कर हृदय में गिरे, हमारे इस भाई बहन कर जीवन में गिरे, ये बीज किसी के भी हृदय से खाली नहीं जाए प्रभु, बल्कि पूरे के पूरे हर एक के जीवन में 100 गुना भर भर के फसल ला रहा है। हम सारे हृदय से हम तो इनके तो के धन्यवाद देविला प्रभु और सारा आदर महिमा तो के देविला और यह प्रार्थना करीला हमारे स्वर्गीय पिता के इकलौते पुत्र प्रभु यीशु के नाम से। आमीन, आमीन। सभी को जय यीशु।